राम राम बेबे, सारी बाहणा नै हाथ जोड़ के। राम राम बेबे। और बेबे कहाणी सुणावांगे, अर सुणियो बेबे ध्यान तै, किसी लागेगी माँ बेट्या की। देख किसा बेटा हो जे अर किसी माँ होए। अर बेबे आशीर्वाद म्हारा छोटे बड्या नै अर यूट्यूब आली बाहणा नै सारियां नै राम राम म्हारा। राम राम जी जी। और इसे शिकारी राम खिलाड़ी सा। सच सच में हो जाएंगे, सहज पके सो मीठा। और बेबे जगवंती। हाँ, सुणा बेबे। तो बेबे वा करनी है अपनी बाण मन्नै। ब्याह दी बेबे वा। हाँ। ब्याह दी। तो बेबे 2 साल उसका ब्याह न होए थे छोरी। पहले ब्याह दी। और? न्यू नहीं है कि एक, हाँ, एक छोरी थी लाले तो वा ब्याह दी। ब्याह राखी थी। हाँ, ब्याह राखी थी तो बेबे उसका ब्याह न 2 साल होए थे। हाँ। और 2 साल होए थे तो बेबे उसका पेट में बालक था। हाँ। और बेबे उसका आदमी मर गया एक्सीडेंट में। मर गया तो वे बेचारी, माँ बाप तो गए गए, बेटी तेरा दूसरा ब्याह दिया। हाँ। न्यू बोली ना, मैं तो इसे पे बैठूंगी, चाहे मेरा छोरा होइयो, चाहे मेरा छोरी होइयो, मैं तो इसे पे दिन तोड़ूंगी। और मैं तो कित्ते कोनी जाऊं। हाँ। तो बेबे वो कहण लागे, हाँ। बोला, ठीक सै, तू ना ही मानदी तो। हाँ। अर वे को दिन तो सासू ससुरा नै साथ दिया। हाँ। अर दुराणी जिठाणियां नै बेबे कौन किसका हो है दुख में? ना बेबे। कोई किसे का नहीं होंदा बेबे। बड़ी बड़ी खाओ सबकी। हाँ। हाँ। तो बणी बणी का हो बेबे, के करया, वो छोरा बेबे उसनै पाल लिया। पाल लिया तो बेचारी कदे मजदूरी कर दी, कदे खेत में कर दी। आज तो बेबे आपणे न्यू देखे जांदी, भगवान की दात है, चल तेरा छोरा तो हो गया, कदे न कदे टूट जाएंगे दिन। उसे में अपणी देखे जांदी बेबे खुशी। अर बेबे वो पाल लिया, मेरा बेटा अफसर लाग जे, मेरा बेटा अफसर लाग जे, बेबे हो गया 15-16 साल का। हाँ। अर बेबे पढ़ा पढ़ू के नै अर बड्डा कर दिया, अर बेबे फिर वो सच्चे अफसर लग गया। हाँ। अफसर लग गया तो बेबे बहुत खुशी होई बेबे, उसके न्यू होई, हे भगवान, कुछ तो सहारा मिल्या मन्नै, थोड़ा बहुत आस होई जीण की। तो बेबे के करया, वो फिर छोरा ब्याह दिया। हाँ। ब्याह दिया तो बेबे तन्नै बेरा बहू किसी आवे आजकल। बेबे ब्याह दिया तो बहू ना नहीं, वा सासू जमा एक आंख तै भी कोनी अच्छी लागे। न्यू हो जाए बस खोई जाओ छोरे का। सारा दिन हवा भरे जांदी, तेरी माँ तो न्यू करे है, तेरी माँ तो मन्नै गाल दे है, तेरी माँ तो मन्नै, मतलब उसका गलतफहमी करी जांदी छोरे का। हाँ, हाँ। अरे बेबे, कै दिन कोनी मानने का। बेबे आजकल तो यो हो रहा है। एक दो बै तो न्यू बोल्या, माँ, तू न्यू ना करया कर, मतलब प्यार तै रहया कर। हाँ। तो बेबे वा बुढ़ी है नी, हाँ ना कुछ नहीं बोलती बेचारी। हाँ, के बोल रहा है? तो मेरा बेटा ही कोनी समझदा, मन्नै 20 साल पाल्या है, माँ किसी है। हाँ। तो कहण तै भी के फायदा? जद न्यू कहा करें पलड़े आदमी, बैठा नहीं दिखा तो खड़्या के घणा दिखे। ठीक है, जिसने पढ़ा तो बेबे वा मैं पी जांदी सारा। बेबे लिकड़ गए 5-4 साल नहीं हुए। हाँ। बेबे जमा अंत आ लिया। छोड़्या इसने, कित्ते छोड़्या, मैं को राख। हाँ। न्यू बोल्या, और तो की छोड़ के आऊँ, न्यू आ ल्याऊँ किते। उसने छोड़ आऊँगा, ये चल रहे बेबे आजकल। तो ले गया बेबे उस पर सब्जी का नान पर ले गया किते दूर। न्यू बोल्या, चाल माँ, वो कौन सा नान, मेरे याद भी कोनी। कौन सा हो सब्जी का? आए, वो न्यू कह दे, हरिद्वार नवाण ले गया। हरिद्वार नहीं बेबे, दूर ले गया, जमा ए काशी ले गया उसने। Our new बोल्या, चाल माँ, तन्नै काशी नुहा के ल्याऊंगा। हाँ। ओड़े जाए, ओड़े सारे पैर उतर दिए। हाँ। बोल्या, ठीक है बेटा। ये बेटा, तू तो मेरी मन की पूरी कर दी। तू छोटा था नी जद, मैं रोज न्यू कहा करदी, मेरा बेटा अफसर लाग जेगा नी, मैं जरूर आऊंगी काशी। अर बेटा, तन्नै तो मेरे मन की पूरी कर दी। बेबे, मने मन में बुढ़िया खूब राजी हो रही। बेल पत्तर घाल लिए, अर बेबे एक माला ले ली, अर बेबे सांझा की तैयारी कर ली। एक ठीक सी साड़ी थी बेचारी की, वा बांध ली, नहीं तो बेचारी पाटोड़े पहरया करदी। अर बेबे, वो बेटा ने नू के बेरा, ये थोड़ी ही बार की खुशी है। हाँ। अर बेबे गाड़ी में बैठ लिए अर चाल पड़े बेबे, चाल पड़े तो वा इतनी खुश हो रही वा बुढ़िया। हाँ। पहले की बात बतांदी जा छोरा ने, देख बेटा, तू छोटा था नी, मैं नू कहा करदी, मैं काशी, ए बाबा, मैं काशी जरूर आऊंगी। तू मेरे बेटे ने अफसर ला दे। अर बेटा मेरी तो सुन ली। तू भी लाग गया, हाँ, और तू भी लाग गया, और काशी भी ले आया बेटा, तन्ने बुद्धि दे दी भगवान ने। और ओ बेबे मुस्कुरा के ना, और टाल दे, मने मन में नू भी करे, माँ की तो खुशी थोड़ी सी बार की है। माँ की तो खुशी थोड़ी सी बार की है, बेचारी फेर या क्यूकर रहेगी, के करेगी? वो भी उलझन में पड़ रहा था। तो बेबे पहुंच गए काशी। पहुंच गए तो बेबे वो पड़िया पर बैठा दी, न्यू बोल्या, माँ, मैं फूल और माला ले आऊं। हाँ। और प्रसाद ले आऊं। हाँ, बिल्कुल। और तू आड़े बैठ जे, थक जाएगी मेरे गेल्या चाल लेगी तो। बोल्या, ठीक सै बेटा। तो बेबे वा पड़िया पर बैठा दी, बैठा दी क्या ना, फूल माला लेके आवे था बेचारी। तो बैठ गई। और वा इतने बेबे भगवान का ध्यान में बैठी, ए भोले बाबा। और मैं तो इतने मेरा बेटा फूल माला लेके नहीं आओगा, इतने मैं तेरी ए राम माला रटूंगी, हाँ। तन्ने याद करूंगी। बेबे घंटा हो गया, 2 घंटे हो गए, 4 घंटे हो गए, क्या ना आवे था। हाँ। और धीरे धीरे बेबे अंधेरा हो गया। हाँ। अंधेरा हो गया तो बेबे सारे अपने पुजारी पुजूरी भी जाण लाग गए। और जो ठिकाणा ले रहे थे वे सब अपने अपने ठिकाणे पर रहण खातर जाण लाग गए। तो उसमें तो एक पुजारी आया, न्यू बोल्या, माता, हाँ। क्यां तै बैठी है तू? कई घंटियां की बैठी है, मैं देखूं था। बोल्या, बेटा, मेरा बेटा नी फूल वो माला लेण जा रहा है। और बेटा, कई घंटे हो गए। और आया ए कोनी। और उसका मन में एक बार तो न्यू आवे कदे तन्ने छोड़ गया हो। फिर न्यू कह, ना, मेरे बेटे में इसे संस्कार तो कोनी भर राखे, मन्ने छोड़ दे। फिर हिम्मत आ जे। फिर मन में न्यू आवे कदे बहू ने सिखा दिया, उतना आड़े छोड़ जे। हाँ। तो बेबे रात होगी, रात होगी तो उस मंदिर में तै वा पुजारण थी और वो पुजारी था, न्यू बोले, माता, रात होगी, तू म्हारे गेल्या चाल। ये तड़के नै फेर आए। कोनी आवे तो गया। इब तू है नी, वो बेटे का सहारा छोड़ के, इब बाबा का सहारा ले ले तू। हाँ। बस तेरा सहारा यो है, और दुनिया में कोई सहारा नहीं तेरा। सही कही उन्ने। हाँ। तेरा तो सब कुछ गया, वो गया। ताऊ के ऊपर जिंदगी कोई रो हाँ, वो छोड़ गया तन्ने, इब तो तेरा यो बाबा जुकर राखै नी, न्यू रही है तू। हाँ। तो बेबे उन्हें ले गए। हाँ। ले गए तो बेबे उसने न्यू करे, और तो बोल्या, बूढ़ी माता के करेगी? और बेबे रोज किसका पार पड़े है? एक टोकरी फूलां की माता, तू एक टोकरी फूलां की धर लिया कर। हाँ। और बेलपत्र ले लिया कर। हाँ। और वे आड़े लेणिया आवैं नी, वे बेच लिया कर तू बैठ के ने। हाँ, तेरा टाइम पास भी हो जे और 2 रुपये भी मिल जे तन्ने। तो बेबे वा फूल बेचण लागी और बेलपत्र देण लागी। और बेबे गेल्या आशीर्वाद दे दे। हाँ। खुश रहो बेटा, भगवान तमने बुद्धि दे, न्यू मतलब नरे आशीर्वाद देंदी बेबे। उसकी धीरे धीरे, धीरे धीरे बेबे खूब कमाई होण लागी। हाँ। फिर उन्ने बड़ी दुकान कर ली। और बड़ी दुकान करण लाग ली तो सारे न्यू कहंदे, माँ, उस अम्मा धोरे चालांगे, फूल आली अम्मा धोरे चालांगे, आशीर्वाद भी मिलेगा और खूब बरकत भी हो। जो उसका आशीर्वाद लेवे है नी, उसका क्यां की कमी नहीं रहंदी। हाँ। धीरे धीरे, धीरे धीरे बेबे उसका खूब बड़ी दुकान होगी और खूब सुथरा टाइम पास हो गया। बाबा ने खूब रट दी बेबे वा। हाँ। और फिर बेबे एक दिन इसा आया, छोरे का बिजनेस में घाटा पड़ गया। और वा बहू भी छोड़ के भी गई। और उसने इसा लाग्या जणू भीड़ में मेरा बेटा है यो। हाँ। तो बेबे उसकी हिम्मत भी कोनी हुआ, माँ ने देख के, माँ तो दुकान कर राखी फूलां की, या तो ठाठ ते रह रही है। हाँ। और बेबे दूर खड़ा खड़ा रोवे, फिर आ गया, न्यू बोल्या, माँ तू मन्ने माफ कर दे, मेरी गलती होगी, बहुत बड़ी गलती होगी। हाँ। और सारे देखो बेचो कर दे। बोल्या, बेटा, मन्ने तो माफ उदने कर दिया था, तू गया। हाँ। मन में उसे दिन मन्ने न्यू कर ली थी, बेटा, जित भी रहे, खुश रहिए तू। बस उस दिन भी मन्ने तो यो ही आशीर्वाद दिया था, आज भी यो ही दूँ हूँ। हाँ। और खुश रहिए बेटा तू, आज भी दूँ हूँ मैं तो। फिर बेटा मैं चालूं कोनी। मेरा तो बेटा इब बाबा सहारा है। मैं इसने छोड़ के किते कोन जाऊँ, मैं तो आड़े रहूँगी। बेटा उन दिनां ने याद करो, तमने के करी। ठीक है बेटा, तमने करी नहीं, मेरे कर्म में लिखी होगी या। हाँ। मन्ने काट लिया हुआ अपना। मैं तो इब भी तमने न्यूए कहूँ, जड़े रहो, खुश रहो। तो बेबे वा कोनी गई बेटा घर। और बेटा बेबे खूब गिड़गिड़ावे और खूब रोवे। वा भी छोड़ गई। वा भी छोड़ गई। और माँ तेरे बिना तो घर में कुछ भी कोनी, घोर अंधेरा हो रहा। जब माँ मेरा तो सब कुछ ठप हो गया। रोटी भी खाण ने कोनी बची मेरे तो। हाँ, हाँ। बेटा इब के सोचूं, तन्ने कोनी सोची उस दिन। और बेटा मन्ने तो है नी इब यो मान लिया, का तो तू मान्या था मन्ने अपनी दुनिया, तेरा बाप छोड़ के गया जद। हाँ। मन्ने तू ए सब कुछ मान्या था। तू है मेरा भगवान, तू है मेरा भगवान, तू है मेरा बेटा, तू है मेरा सहारा, और अगला पाँ तू ही था बेटा। और बेटा, इब मेरा सहारा है यो बाबा। अर बेटा, मैं इब कोनी छोड़ के जाऊँ, मैं तो जीऊँगी नी तो आड़े मंदिर में ही रहूँगी। तन्ने भी रहना हो तो तू रह जा। हाँ, तू रह ले आड़े भाई। तो बेबे, वो बेटा भी फेर ओड़े मंदिर में रहण लाग्या। हाँ। तो बेबे, उनका इसे सुथरे दिन कटे, हाँ। जमा मौज होगी बेबे। और सच्चे मन तै जो करे है, सही करे। बेबे, जो माँ बाप ने धोखा दे है, उसने नरक में भी जगह कोनी पाती। या देख लियो बेबे। देख लियो। हैं, और बेटे थारे भी हैं बेबे, और तमने भी बूढ़ा होना है, या गांठ ला लियो तम। और जो माँ बाप की सेवा करोगी, ना मंदिर में जाना, ना नहाण जाना, और घरां ए गंगा और घरां ए जमुना। घरां ए तीर्थ हैं। घरां ए सब कुछ पूज लो, सब कुछ मिल जाएगा। हाँ, उनकी पूजा कर लो बेबे, सब किमे होए है। राम राम बेबे, अच्छी लागे तो आगे बढ़ाइयो बेबे। बढ़ाइयो जीजी।